अस्सलामुअलैकुम दोस्तों, छा हाल आहिनि दोस्तों। अॼु हिन वीडियो में तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां त पत्थर दुनिया ड्रामे में हिकु खून थियो। पत्थर दुनिया ड्रामे जी शूटिंग दौरान खून कीअं थियो ऐं कीअं कयो, मां तव्हांखे हिन वीडियो में ॿुधाइण वारो आहियां। शूटिंग में थियो हिकु मशहूरु अदाकार शूटिंग दौरान ॿिए अदाकार खे हकल ॾेई बंदूक सिधो कयईं त बदकिस्मती सां बंदूक में असली गोली चैम्बर थियल हो। अदाकार हकल ॾेई बंदूक जी पुली खे ज़ोर ॾिनो त साम्हूं वारे अदाकार खे कहिड़ी ख़बर त ड्रामाई तौरु सिधो थियल बंदूक सीनो चीरे मौत जी निंड सुम्हारींदो। वाक़ई बाद पत्थर दुनिया ड्रामे जी रिकॉर्डिंग धरम भरम थी वियो। डायरेक्टर ऐं अदाकार ते केस बि पिणु थियो हो, पर हुकूमत अहिड़े हादसे खे इत्काफ़ी हादसो करार ॾिनो। दोस्तों, पत्थर दुनिया ड्रामे में थियल हादसे में इहा तहक़ीक़ात न थी सघी त बंदूक में पियल गोली अदाकार जे लापरवाही सबबु थियो या कंहिं जी शरारत हो। उन बाबति पेमरा तरफ़ां सिंधी ड्रामनि ऐं फिल्मनि में असली बंदूक इस्तेमालु करण ते पाबंदी लॻाए छॾी। दोस्तों, अदाकार जो नालो मां तव्हांखे स्टोरी में ज़ाहिर करण खां मुआज़रत कयां थो। दोस्तों, सिंधी ड्रामनि में ॿिया खोड़ अहिड़ा हादसा पेश आया आहिनि। ड्रामनि में पेश थियल हादसनि बाबति मुकमल मालूमात तव्हांखे मुंहिंजे यूट्यूब चैनल ते मिलंदी रहंदी। दोस्तों, जेकॾहिं तव्हां हिन वक़्तु असांजे यूट्यूब चैनल खे लाइक कनि खे ज़रूरु ऑन कंदा, तव्हांजे हिकु सब्सक्राइब करण सां तव्हांजो को बि ख़र्चु न थींदो। तव्हांजे हिकु सब्सक्राइब करण सां असांजी